ते यज्ञ भगवान ने आखेआ, "भाई, यज्ञ भगवान आखन लगे, बोल राजा, कुछ मंग, तेरी पूजा पर भी खुश होए। तैनू जेह्ड़ा कर्म कीता ऐ, जग कीता ऐ, एह्दे पर भी खुश होई आं, क्योंकि तू साफ मना कन्नै कीता ऐ। तेरे मना च कोई कपट नहीं है। ते मोहे कपट छल छिदर न भाव। राजा, कुछ मंग, अज्ज मैं तुगी कुछ देन आया। जेह्ड़े लोक निष्काम होइयै पूजा करदे न, उ'नेंगी मैं खु'ल्ला दिन्ना, इन्ना दिन्ना, इन्ना दिन्ना कि ओह् सांभी गै नहीं सकदे, जेह्ड़े निष्काम करदे। ते जि'नें पैह्ले गै निज्जत खराब होवे जिंदी, उ'नेंगी मैं कुछ भी नहीं दिंदा। मंग राजा कुछ। राजा आखन लगा, प्रभु, जे तुसें मिगी कुछ देना ते इक चीज देओ। भगवान आखन लगे, केह्? राजे मरुत ने आखेआ, प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मैं दोबारा राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लाओ, मैं रज्जी रज्जियै थुआड़े दर्शन करां। भगवान ने आखेआ, राजा, हून तू मेरे बैकुंठ गी जा, छड़ा तू कल्ला नहीं जा, जेह्ड़े लोक पूजा च बैठे दे न, ओह् सारे गै चलो। विमान आई गेआ उप्परा महाराज, जेह्ड़े ब्राह्मण पूजा करा दे न, ओह् बी बेही जाओ, जेह्ड़े जजमान पूजा च बैठे दे न, ओह् बी बेही जाओ। राजा, तुम ही बेही जा। महाराज, कराने आह्ले ब्राह्मण बी, करने आह्ले जजमान बी, और सेवा करने आह्ले लोक बी विमान च बेहियै राजे मरुत दे जग च भगवान दे घर उठी गे। इ'यै लेई पूजा करनी चाहिदी बंदे ने। करियै दिक्खेओ नजारा फिर इ'यै लेई। ते ओह् जेह्ड़ी सुन्ने दे कलश हे ना, सुन्ने दी बेदियां बनी दियां हां, सुन्ने दे कलश बने दे हे, जगशाला दे थम्म सुन्ने दे बने दे हे, ओह् उत्थें गै रेही गे। सारे भगवान दे घर चली गे लोक। भगवान ने आखेआ, जाओ मेरे लोक विच, जा राजा, हून बैकुंठ च तुस लोक बास करगे ओ। जिसलै द्वापर युग औग, उसलै तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मैं कृष्ण होंग। तेरे राज विच रज्जी रज्जियै दर्शन करेआं, नजारा लैयां। एह् जिन्ने ब्राह्मण ऋषि सब गे न, एह् द्वापर युग विच सारे उसलै मथुरा विच आई आए, गोकुल च, वृंदावन च। वरदान होई गेआ महाराज जी। ओह् जेह्ड़ा सुन्ने दे कलश रेही गे, सुन्ने दे पैसे रेही गे उत्थे, क्योंकि सारे भगवान दे घर चली गे ते समान उत्थे गै रेही गेआ। बेदियां बनी दियां रेही गेइयां, सुन्ने दे खंभे बने दे रेही गे। उ'ऐ समान कृष्ण भगवान ने चुक्केआ ते पांडवें युधिष्ठिर गी दित्ता हा, राजे मरुत दा समान, ते तां पांडवें जग कीता। ओह् राजा मरुत द्वापर युग विच राजा उग्रसेन बनेआ ते भगवान कृष्ण बनेआ। सुखदेव आखा दे, राजा उग्रसेन बड़ा ईमानदार राजा, बड़ा भला मानस, बड़ा शरीफ, बड़ा धर्मात्मा राजा। ते ईमानदार बंदे कोल टैम कुत्थे हुंदा महाराज? राजे उग्रसेन दी पत्नी दा नां हा पवन रेखा। इक दिन रानी राजे गी आखन लगी, राजा, जदूं दा तू ब्याह कीते दा, कुतै मिगी सैर सपाटा नहीं कराया, तेरे कम्म गै नहीं मुकदे, ना मिगी तू बागे बाहू लेता, ना तू मानसर लेता, तू कुतै भी नहीं लेता राजा। ते राजा बोलिया, रानी, मी राजा, ते राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा। राजा प्रजा दा सेवादार होंदा। रानी, मिगी टैम गै नहीं लगदा, इड्डी बड्डी जिम्मेवारी ऐ मेरे उप्पर। जे में तुगी सैर सपाटे करांदा रेहा ते लोक बेचारे दुखी होई जागे। ते जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरका ही जंदा रानी। इस करियै मेरे कोल टैम नहीं ऐ, अपने टब्बरा लेई टैम नहीं ऐ, क्योंकि मिगी कुछ जिम्मेवारियां मिली दियां। महाराज, राजा चली गेआ अपनी नौकरी पर, ते पिच्छू रानी ने कड्ढेआ रथ। आखन लगी, "जे तू नेईं घुमाना ते में कल्ली गै घूमी औनी आं।" रानी ने रथ कड्ढेआ, बड़ी शैल टौर कड्ढी, सैर सपाटा करने वास्ते चली गेई जंगल दे विच। इक वन च निकली, दूए विच जाई बड़ी। जिसले त्रिये वना च गई ना, उत्थे इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा। ओह् राक्षस मायावी ही, माया कन्नै केई रूप बनाई लैंदा। रानी जिसले कल्ली रथा पर फिरा दी ही ते उस राक्षस ने सोचेआ, "इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ कल्ली फिरा दी?" उन्न जिसले अक्खां बंद करियै दिक्खेआ, उन्न आखेआ कि एह् ते राजे उग्रसेन दी पत्नी ऐ। उस राक्षसा ने राजे दा रूप बनाया, उस राक्षसा ने राजे दा रूप बनाया ते रानी दा पतिव्रता धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा, मेरा घर आह्ला निं ऐ, एह् ते राक्षस ऐ, रानी श्राप देन लगी। उन्न आखेआ, "तेरा श्राप निं मिगी लग्गना, क्योंकि तू पतिव्रता निं। जे तू पतिव्रता होंदी ते अपने पति दे बगैर तू कदें पैर नहीं पुट्टदी।" पतिव्रता हा माता सीता। जिस रावण कोलू देवता डरदे हे, ओह् रावण सीता दे लागे नहीं गेआ। सीता इ'यां तीला चुकदी ही ते रावण गी अग्ग लग्गी जंदी ही। ओह् पतिव्रता, तू पतिव्रता नहीं ऐ, तेरा श्राप नहीं मिगी लग्गना। ते जा, इ'यां करेआं, एह् गर्भ सुट्टेआ नहीं, औने आह्ले समें च शूरवीर इक राजा होग। रानी ने घर आइयै कुसै गी नहीं सनाया कि मेरे कन्नै केह् होया। साला बाद इक पुत्तर होया, जिदा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर है। जिसलै कंस दा जन्म होया ते धरती पर भुचाल आया, मंदरें च मूर्तियां रोन लगी पेइयां। जेह्ड़ियां मंदरें च देवी देवतें दियां मूर्तियां हां, ओह् रोंदियां लब्भियां लोकें गी। समझ लैना, जिसलै कुसै मंदर बिच मूर्ति रोआ दी ऐ, ते उस ग्रां पर खतरा औने आह्ला होई गेआ, उस ग्रां पर संकट औना कोई बड़ा बड्डा। उसलै मूर्तियां रोंदियां न। मूर्तियां उसलै रोंदियां जिसलै तुस मंदरें च मूर्तियां लाई ओड़ो ते उ'नेंगी सांभो नेईं, उसलै बी मूर्तियां रोंदियां महाराज। मंदर तां बनाएओ जे मंदरें गी सांभना कुसै। ते जे इ'यां टौरा लेई मंदर बनाना ते फिर नहीं बनाएओ, फिर जेह्ड़े बने दे न उ'नेंगी सांभो। अज्ज अस मूर्तियां रखदे जा दे आं, पर मूर्तियें गी सांभा दे नहीं। एह् बी इक दोश ऐ महाराज। आखदे उस समें मंदरें च मूर्तियां रोआ दियां, धरती पर भुचाल आवा दा, अपशकुन होआ दे। जिसलै एह् अपशकुन होए सारे, ते राजे उग्रसेन ने ब्राह्मण बुलाए, जोशती बुलाए, आखन लगे, "पंडित जी, अपशकुन होआ दे न, मेरे घर बच्चा होया, एह्दे ग्रैह् दिक्खो।" पंतें जिसलै पंचांग खोह्ली दिक्खेआ, उ'नें आखेआ, "राजा, एह् जेह्ड़ा तेरे घर बच्चा पैदा होया, एह् इक ज्हाना दा पापी बंदा होना, इक नंबर दा पापी, बड्डा उग्रवादी होना। राजा, इ'यां कर, इसी जमदे गी मारी ओड़े ते गल्ल खरी आ, क्योंकि एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, सत्संग बंद होई जाने, वेद पुराणें दियां कथां लोप होई जानियां, सब लोक नास्तिक होई जाने। राजा बड़ा अच्छा हा महाराज जी। राजे ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै इक लकड़ी दा संदूख लेआ, ओह्दे बिच कंस गी पाया ते जमुना रोढ़ी ओड़ेआ। जमुना रोढ़ी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर ओह् मरेआ नेईं। जिसी राम रखे उसी कु'न मारे महाराज जी? ओह् लकड़ी दा संदूख रुढ़दा रुढ़दा जा दा हा। थोड़ी दूर दूए पत्तना पर वसुदेव दे पिता सुरसेन स्नान करा दे हे। जिसलै उ'नें दिक्खेआ लकड़ी दा संदूख रुढ़दा आया, जिसलै लकड़ी दा संदूख खोलेआ ते बिच जागत, उन्न चुक्केआ ते घर लेई गेआ। कु'न? वसुदेव दा पिता। उन्न कंस गी पालेआ। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होया, बड़ा पापी ही। इक दिन ञ्याणे कन्नै खेला दा हा ते इ'यां संडी संडी ञ्याणे मारा दा। उद्धरा नारद आई गे, सारे बच्चें प्रणाम कीती, कंस ने बी कीती। नारद ने आखेआ, "कंस, तुगी पता ऐ कि तू कोह्दा पुत्तर ऐ?" आखन लगा, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "तू ते मथुरा दे राजे उग्रसेन दा पुत्तर ऐ, तू ते राजकुमार ऐ।" आखन लगा, "में राजे दा पुत्तर, ते मिगी पिता ने की निं रक्खेआ?" नारद ने आखेआ, "ब्राह्मणें दे आखे लग्गियै तेरे पिता ने तुगी जमुना च रोढ़ी ओड़ेआ हा, एह् ते वसुदेव दे पिता ने तुगी पालेआ।" आखन लगा, "मेरे पिता ने मिगी मारी ओड़ेआ हा ते ब्राह्मणें मरवाया हा।" कंस उस्सै मौके गेआ, अपने बुड्ढे पिता गी घुंगड़ी दा फड़ेआ ते कुर्सी परा संडियै ख'ल्ल मारेआ और कुर्सी पर जोरा कन्नै बेही गेआ। आखन लगा, "मेरे पिता गी हत्थें पैरें कड़ियां लाओ ते जेला च बंद करी ओड़ो।" पैह्ला पाप कंस ने केह् कीता? अपने बुड्ढे प्यो गी जेला च बंद कीता, जेह्ड़ा इक नंबर दा भगत भगवान दा। जिसलै भगतियें पर संकट आवे, उसलै भगवान आंदा भाई। प्यो गी जेला च डक्की ओड़ेआ, जोरा कन्नै राजा बनी, कुसै ने बनाया नहीं, जोरा कन्नै बनी। आखन लगा, "जित्थे जित्थे ब्राह्मणें दे ग्रां लभदे न, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, कोई ब्राह्मण नजरी नहीं आना चाहिदा, कैली के ब्राह्मणें मिगी मरवाया।" जे कोई सत्संग कथा सुनदा ते ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ, मंदरें गी ताले मारी ओड़ो, कुतै भी यज्ञ नहीं होना चाहिदा, हवन नहीं होना चाहिदा, पूजा पाठ नहीं होनी चाहिदी। मेरे राज विच जेह्ड़ा कोई पूजा पाठ करदा, मारी मारियै चमड़ी दरोड़ी देओ। हाहाकार मची गेई महाराज जी, हाहाकार मची गेई कंस दे राज च। बड़े पाप होए। धरती माता गौ दा रूप धारण करियै, गौ माता दा रूप धारण करियै रोंदी रोंदी, जिसलै महाराज इस धरती पर जग नेईं होंदे, हवन नेईं होंदे, सत्संग नेईं होंदे, कीर्तन नेईं होंदे, उस मौके एह् धरती माता भी रोंदी ऐ महाराज। धरती माता गौ दा रूप धारण करियै रोंदी, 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 रोंदी देवतें गी कन्नै लेइयै ते ब्रह्मा कोल गेई। देवतें गी बी स्वर्गा चों कड्ढी ओड़े दा हा, ओह् बी दर-बदर खज्जल होआ दे। ब्रह्मा कोल गेई, ब्रह्मा गी लेइयै ते शंकर कोल गेई, शंकर गी लेइयै ते भगवान नारायण कोल गेई। आखन लगे, "भगवान कुत्थै लब्भग?" कोई आखन लगा अयोध्या, कोई आखन लगा हरिद्वार, कोई आखन लगा कांसी, कोई आखन लगा वृंदावन, कोई आखन लगा बैकुंठ, कोई आखन लगा गोलोक धाम। सारे जित्थे जित्थे भावना हा आखेआ, पर उंदे विच शंकर भगवान भी ऐ हे। शंकर भगवान लास्ट च बोले, आखन लगे, "ना अयोध्या जाने दी लोड़, ना कांसी, ना हरिद्वार, ना वृंदावन। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना।" एह् महाराज साधु गी पता होंदा परमात्मा कुत्थै ऐ। शिव जी कोलू बड्डा साधु कोई ऐ? उन्नै आखेआ, "कुतै जाने दी लोड़ निं ऐ, इत्थै गै बेही जाओ ते उसी सिमरन करो, इत्थै बी ओह् प्रगट होई जाग।" ते महाराज जी, जि'यां याद कीता ब्रह्मा ने, आकाशवाणी होई, "ब्रह्मा, में तेरा दुख सुनी लेआ ऐ, बोल किस लेई याद करा दे ओ?" आखन लगे, "प्रभु, इस मौके हाहाकार मचाई दी ऐ कंस ने, जरासंध ने, बड़े बड़े पापी राजे आई गेदे न, हून संभालो।" भगवान आखन लगे, "चिंता नहीं कर, तुस सारे ब्रज विच ग्वाले बनी आओ, गोपियां बनी आओ, ग्वाले बनी आओ। थोड़े दिनें बाद में देवकी दा अठवां पुत्र बनियै आवा दा। मैं धरती पर सफाया करंग, धर्म दी स्थापना करंग और अधर्म दा नाश करंग।" ते ब्रह्मा आखला, "प्रभु, ड्यूटियां लाई ओड़ो, हून दस्सी ओड़ो, हून कुस कु'न कु'न केह् केह् बनना?" भगवान ने आखेआ, "शिव जी बनग अश्वत्थामा, गुरु द्रोणाचार्य दा पुत्र जेह्ड़ा अश्वत्थामा, ओह् शिव जी बनग। ब्रह्मा, तू बनगा कृष्ण दा पुत्र।" इंद्र बनग अर्जुन, वायु देवता बनग भीमसेन, धर्मराज युधिष्ठिर बनग। लगे भगवान ड्यूटियां लान। एह् सारे देवता हन महाराज जी, एह् कोई मनुक्ख थोड़े हन जेह्ड़े कृष्ण दे समें आए हे, सब देवता। उस्सा समें अठवीं बारी भी देवकी दा पुत्र बनियै औंग। चिंता नहीं करो, थुआड़ा सारें दा दुख दलिद्दर दूर करो। सारे वापस आइयै इंतजार करा दे बंसी आह्ले दा। महाराज जी, उद्धरा कंस दी बड़ी निंदेआ होआ दी, लोक बड़ी निंदेआ करा दे। ते कंस ने सोचेआ, हून इलैक्शन औने आह्ली ऐ ते निंदेआ बड़ी होआ दी ऐ, वोट लैने न, हून कि'यां लोकें दा दिल जित्तां? ते लोक बड़े चलाक होंदे न महाराज। एह् जिसलै इलैक्शन लाग्गै होंदी ना, इन्ने भले मानस बनी जंदे, कोई स्हाब नहीं। उस्सा समें कंस ने सोचेआ, लोकें गी फिर पिच्छे कि'यां लां, वोट लैने न। कंस सोचन लगा, थोड़े जे अच्छे कर्म करने आं, आपे लोक बेवकूफ ते अग्गें गै आना, सारे मेरे पिच्छे लग्गी जाना। कंस केह् करन लगा, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। लोक आखन लगे, "यार, चंगा बंदा भी है ये," क्योंकि वोट ते लैने हे। इत्थूं सिद्धा कि देवकी दी कड़माई कंस ने करवाई, अपने हत्थें कन्यादान कीता। जिसलै कन्यादान कंस ने कीता, सारे लोक कंस दी प्रशंसा करन लगी पे, "भई, लोकें दियां कुड़ियां भी ब्याहंदा ई एह्।" जिसलै लोकें तरीफां कीतियां ना, इन्ना भूए चढ़ेआ, इन्ना भूए चढ़ेआ कंस कि फटोफट रथा दी लगाम फड़ी लेई घोड़े दी। घोड़े दी लगाम फड़ी लेई, रथ चलान लगी पेआ। ते लोक आखन, "बड़ा चंगा बंदा ऐ।" एह् महाराज सियासती लोक होंदे न, इत्थै दुनिया नहीं पुजदी जित्थै एह् पुज्जी गेदे न। जिसलै घोड़े दी लगाम फड़ियै चलान लगा ते उप्परा दिक्खा दे हे देवता सारे। देवता बदला दे औले होइयै दिक्खा दे, आखन लगे, "एह् महापापी बंदा, एह् भोली भाली जनता, इ'नेंगी ठगना शुरू करी बैठा ऐ। ऐसा नहीं होवे कुतै लोक इसी वोट पाई ओड़न।" देवते आकाशवाणी कीती, देवते बोले, उन्नै आखेआ, "ओ पापी कंस, जिस देवकी दा तू डोला अग्गें करन जा दा, उस देवकी दा अठवां पुत्र तेरा काल होना, तेरी मौत होनी।" कन्नै देवतें सोचेआ, लोकें गी भी पता लग्गी जाए कि कि'यै लेहा बंदा ऐ। केईं बारी महाराज जेह्ड़े पापी बंदे ना, ओह् भी दुनिया दी नजरें च अच्छे कम्म करदे लभदे न, पर ओह् अच्छे करा दे निं होंदे। अच्छे कर्म दे पिच्छे उं'दा कोई स्वार्थ होंदा महाराज। जि'यां कंस, जि'यां आकाशवाणी होई, कंस ने सुनी, आई गेआ कंस असली रूप च। फटोफट रथा उप्परा उतरेआ, आखन लगा, "इस देवकी दे अठमें पुत्तरा हत्थें मेरी मौत होनी, मी देवकी दे टोटे टोटे करी ओड़ङ, पुत्तर कुत्थों होग?" रथा उप्परा उतरेआ, तलवार कड्ढी, देवकी दे बालें दा फड़ेआ, रथा उप्परा ख'ल्ल सुट्टी, पैह्ले धरीकेआ देवकी गी। जिसलै तलवार कड्ढियै बड्ढन लगा ना, ते वसुदेव ने तलवार आह्ली बांह् फड़ी लेई। उन्नै आखेआ, "ओ कंस, ओह् दिन याद कर, जिनें दिनें मेरे पिता ने तुगी टुकड़े खलाइयै पाले दा, तू साढ़े घर रुट्टियां खाइयै पले दा, ओकड़े दिन याद कर। जे मेरा पिता नहीं तुगी पालदा ते अज्ज तू कुत्थै होंदा? तुगी मेरे पिता ने पाले दा। इ'यां कर मड़ा, जे तू भैन मारी ओड़ी ते तेरी लोकें निंदेआ करनी। एड्डा बड्डा तू राजा, तुगी शोभा थोड़े दिंदा, अपने हत्थें कन्यादान करा दा ते अपने हत्थें मारा दा। तू मेरे उप्पर विश्वास कर, मिगी ते तू जानना ना।" आखन लगा, "मी जानना, तू कदें झूठ नहीं मारदा।" वसुदेव ने आखेआ कि जे तू मेरे उप्पर विश्वास करना ते तू इ'यां कर, तेरी दुश्मनी देवकी कन्नै नहीं, देवकी दे पुत्तरें कन्नै ऐ, सानू दौनें गी तू जेला च बंद करी ओड़। जिन्ने पुत्तर होगन, ओह् तुगी सौंपी ओड़। कंस मन्नी गेआ, जेला च बंद करी ओड़े देवकी वासुदेव। साला बाद इक पुत्तर होया, वसुदेव ने चुक्केआ। वसुदेव ईमानदार बड़ा बंदा, सच्चा बंदा। पुत्तर चुक्केआ, देने गी मन ते नहीं करदा, जिसी 9 महीने गर्भ च रखना ते कुसै गी मन करदा कि इसी मारने गी देना, पर हालात ऐसे ही भाई। कंस कोल लेता, कंस ने छोड़ी ओड़ेआ। नारद आए, नारद ने सोचेआ जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने आना नहीं। नारद ने आखेआ, "कंस बड़ा दानी होई गेआ, अपनी मौत दान करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर जींदा छोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "पैह्ला मी अठमां मारना।" उन्नै आखेआ, "मूर्खा, कोई पता नहीं इंदे च अठमां केह्ड़ा होई जाना।" ते आखन लगा, "मारी ओड़ां?" नारद आखन लगा, "इन्ना नहीं मी आखदा तू मारी ओड़, पर सोची लै।" नारायण नारायण करदे नारद चली गे। कंस पापी ते अग्गें गै ज्यादा हा, उन्न वापस मंगवाया, पत्थरा पर छंडियै मारेआ, मारी ओड़ेआ, छे पुत्तर मारी ओड़े महाराज। सतमीं बारी भगवान ने बलराम गी भेजेआ शेषनाग गी। 6 महीने होया हा देवकी ने गर्भ धारण कीते दे, इन्ने चिरै गी भगवान ने योग माया गी बुलाया। आखेआ, "जोग माया, एह् मेरा इक कम्म कर, एह् देवकी दे गर्भ विचों मेरे लखन गी कड्ढ ते वसुदेव दी पत्नी इक रोहिणी ही, जेह्ड़ी नंद बाबा दे घर औंदी ही, यशोदा दी स्हेली ही, ओह्दे गर्भ च छोड़ी आ। ते इ'यां कर, तू यशोदा दी कन्या बन ते मी देवकी दा कन्हैया बन।" आखन लगी, "प्रभु, मी केह् लोड़ ऐ अवतार लेइयै?" भगवान आखन लगे, "लोकें दे भले लेई लैने पौने।" उन्नै आखेआ, "प्रभु, मी ते थुआढ़ा कम्म करङ, पर ओह्दे बदले मी इक वरदान लैना।" भगवान ने आखेआ, "बोल, केह् चाहिदा तुगी?" जोग माया बोली कि "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, मी कम्म थुआढ़ा करी ओड़ङ, एह् वरदान देओ कि बाकी त्र'ऊं युगें च थुआढ़े पुजारी, थुआढ़े भगत लोक मते होंदे हे ते मेरा कोई बिरला होंदा हा। पर एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा ना, कलयुग, मिगी एह् वरदान देओ कि कलयुग बिच सब लोक मेरे पुजारी होई जान, थुआढ़ा कोई लक्खें च इक अद्धा होवे, बिरला होवे। सब लोक माया, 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 माया करन, राम राम कोई बिरला बिरला करे। पैह्ले एह् वरदान देओ।" भगवान ने आखेआ, "जा देवी, कलयुग विच बच्चे कोलू लेइयै बुड्ढे ताड़ी माया माया करियै लोक मरगन, राम राम करियै नहीं मरगन। राम राम करियै कोई लक्खें च इक अद्धा मरग।" ते दिक्खी लैओ अज्ज महाराज जी, बच्चे कोलू शुरू होई जाओ, बुड्ढे ताड़ी माया, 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 माया सिमरा दा हर कोई, कोई सिमरा दा राम राम, क्योंकि वरदान ले दा उन्नै कि कलयुग च सब लोक तेरे पुजारी होई जागन, मेरा कोई बिरला होग। वरदान होई गेआ। फिर महाराज जी, जोग माया ने देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढेआ, रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। जिसलै सवेरे देवकी उठी ते गर्भ हैनी। उद्धरा कंस गी पता लग्गा देवकी दा गर्भ डिग्गी पेआ। कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा। पापी बंदा पाप करदे बड़ा खुश होंदा। देवकी रोआ दी ते कंस हस्सा दा। अठमीं बारी स्वयं नारायण आए, प्रभु आए। कंस ने पहरेदार बधाई ओड़े, पैरा पैरा पर सपाही खलारी ओड़े, बड्डे बड्डे ताले मरवाई ओड़े गेटें गी। कंस केह् आखा दा? कंस आखा दा कि फौरन जिसले देवकी दा अठमां पुत्तर होंदा, मिगी खबर करो। फौजां लग्गी गेइयां, सपाही लग्गी गे, होर संगल पेई गे देवकी वसुदेव गी। इन्ने चिरै च महाराज केह् होआ कि नारद आए कंस कोल। कंस ने नारद गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् होनियां? कुतै ऐसा निं होवे मी धोखा खाई जां। एह्दियां नशानियां दस्सी ओड़ो हां तुस, कि'यै लेहा होना एह्?" ते भगवान नारद ने आखेआ, "कंस, देवकी दा अठमां पुत्तर रंगा दा काला होना ते मुरली आह्ला होना।" महाराज जी, कंस इक साल सुत्ता निं, सारी दिन रात "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला" जपदा रौंह्दा हा। ते क्या जेह्ड़ा साल भर जपदा रौह्ग, उसी मुक्ति निं मिलग? भामें जि'यां मर्जी जप्पा दा ही। ओह् पूतना जैह्र देने आह्ले गी भगवान ने मुक्ति देई ओड़ी। फिर बंदा उस कृष्ण गी नेईं पूजे, जैह्र देने आह्ले गी मुक्ति देआ दा, ते जेह्ड़ा ओह्दा भजन करग उसी निं देग ओह्, उसी पक्की देग। महाराज जी, आई गेआ ओकड़ा समां भगवान दे औने दा, 28वां द्वापर युग, एह् 28वां कलयुग चला दा ऐ। 28वां द्वापर युग, भाद्रो म्हीना, अष्टमी तिथि, बुधवार, कृष्ण पक्ष, न्हेरा पक्ख, ठीक राती दे 12 बजे न्हेरी कोठड़ी जेला दी, निक्का जेहा कमरू हवालात, जित्थे सूरजा दा प्रकाश बी नेईं पौंदा, उस न्हेरी कोठड़ी दे विच देवकी वसुदेव गी संगल पाए दे। उस जेल दे विच ठीक राती दे 12 बजे भगवान नारायण दे रूप च प्रगट होई गे। बोलो नारायण भगवान की जय। तो देवकी वसुदेव आखन लगे, "प्रभु दसो भाई, हुन खड़े होइयै तुस स्वागत करी लैओ, बड़ी जल्दी करा दा भगवान।" स्वागतं कृष्ण, सुस्वागतं कृष्ण, स्वागतं कृष्ण, सुस्वागतं कृष्ण, स्वागतं कृष्ण, सुस्वागतं कृष्ण, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्ण, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्ण, आओ जी, भगवान का जन्मोत्सव मनाइए। लाला जन्म सुन आई यशोदा मैया के लो।